शिवलकोना रंभा मेनका उर्वशी इतिहास चित्र रेखा वाली ऋतुंबरा हेले मो धंदा वाली अंजलि बाकिरे बिजुली मोठरे बहु मुथरे जहाकू हसी देखि दिया तारो डायग्राम जाए बदली कहीं किला मुँह धंधा वाली अंजलि मुकुड़ सुंदरी लुहा अरे कितने सुंदरी आखिरा Step
मारी देलो नहीं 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 मारी देलो अरे काहे के मारे लो हाँ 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 तू तू ये मारी दे छो हाँ हाँ तू मारी दे छो मारी देलो मारी देलो मारी देलो এই মরাকু নেই কো জঙ্গলরে ফিকিরি পড়িয়া কেতে থর মনা করছি এ ধন্দায় বেটো ছাড়ি দে বলি হ্যাঁ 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 এ ধন্দায় বেটো ছাড়ি দে বলি ମୋ ସାମ୍ନାରେ କେହି ବଡ଼ ପାଟିରେ କଥା କୁହନ୍ତିନି हो तो मामो आउ एमती किते दिन चुप होई नीरव होई देखुथिबे भलरे कहूचे ए धंदा एबेटो छाड़ी दे माने छाड़ी दे ତମେ ମୋ ମାମୁଁ हाँ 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 मु तो मामू ତମେ ମୋ ବାପା କିଏ ମୋ ମା କିଏ ସେଇ କଥା ମୁଁ ଜାଣିନଥିଲି ହେଲେ ତମେ ଭାଣଜୀ ସମ୍ପର୍କ ରଖି ଛୋଟ ବଳରୁ ମୋତେ ଆଣିଲ ମୋର ଡର ଲାଗିନଥିଲା ପୁଣି ଶିଖିନଥିଲି ହେଲେ ମାମୁଁ ତମେ ମୋତେ କ'ଣ ସଜାଇଛ ଗୋଟେ ଧନ୍ଦାବାଲି ବେଶ୍ୟା ତମେ ହଉଛ ମାମୁଁ ନାଁର କଳଙ୍କ ହଁ ହଁ କଳଙ୍କ मारे ए माँ जा हेला तो हेला एबे तो सुधुरी जा तू देखी बाकू एते सुंदरी देखा जाऊ जे तो देखो राजकुमार आसी बाहा करे के नहीं जीवे हाँ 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 मु तो पाई गोटे राजकुमार खोजी के बाहा करे देबी सुंदरी झियो को सिंदूर मना मु बाहा हेबिली कहार बहुत होई साजे बेली जेते की कहूची सेते की कर ए मणा को एटू हटा न हेले तोते मणा बोली के से पीड़िया को पाखल मु पड़ी आसी माँ रणचंडी माँ उग्रचंडी माँ मु तोर कथा अनुसार ए मोड़ा को नहीं से जंगल रे फिंगे दउछे तोर इच्छा तू जहाँ करबार इच्छा सैया कर मु आसुची हाँ हाँ मु आसुची जड़े बेश्या राते बड़ बड़ गाड़ी मो दुआरे लाती से मन मत कोलरे धरती आउ केते स्नेह करती आउ केते मीठा मीठा कथा भी कहती मो कोन सुंदरी नुह अरे केते सुंदरी हेलो मु कहबी तमे केते सुंदर अरे तूफान बाबू तमे हाँ हाँ वो तूफान तम प्रेमिक तूफान हे राजा सुरेंद्र केसरी भणजा तूफान हे मणिपुर राज्यर अधा संपत्तिर मालिक तूफान ताहले कुहा मु केते सुंदरी हेलो ए अंजलि हेलो जन्हरे जेतिकी जोशना थाए तमे सेतिकी सुंदर हेलो बगीचारे जेतिकी फूल थाए तमे सेतिकी सुंदर हेलो फूलरे जेतिकी वासना थाए तमे सेतिकी सुंदर सेतिकी सुंदर एते प्रशंसा करले तूफान बाबू तमे आगो ए पलंग करे बसा आज तमे ठंडा ले बना कर हेलो ए अंजलि कहिला हेलो ठंडा सहित गरम मिसी गले ठीक हवानी लो मते गरम दरकार गरम
ଜାଣିଛନ୍ତି ବାବୁ ତମକୁ ବିଳମ୍ବ ହବ ଦେଖି ମୋ ମନକୁ କେତେ ପାପ ଛୁଇଁ ଯାଇଥିଲା। କାହିଁକି? ମୁଁ କେତେ କଥା ଭାବି ଦେଇଥିଲି। କ'ଣ ପାଇଁ? ତମେ ତ ବଡ଼ ହେବଙ୍କ ଲୋକ, ମୁଁ ସାମାନ୍ୟ ଧନ୍ଦାବାଲି। ନିଜକୁ ନିଜ ଧନ୍ଦାବାଲି ବୋଲି କେବେ କହିବ ନାହିଁ। ତମେ ହେଇପାର ଗୋଟିଏ ବେଶ୍ୟା, ତମେ ହେଇପାର ଗୋଟିଏ କଳଙ୍କିନୀ ନାରୀ, ତମେ ହେଇପାର ଗୋଟିଏ ରୂପଜୀବୀ ଦେହଜୀବୀ, ହେଲେ ରୂପ ଏ ଦେହରେ କେବଳ ମୋର ଅଧିକାର ছিল, କେବଳ ମୋର ଅଧିକାର ଅଛି। ତମେ ନିଜକୁ ନିଜ ଧନ୍ଦାବାଲି ବୋଲି କେବେ କହିବ ନାହିଁ। ଧୈର୍ଯ୍ୟ ଧର, ଏତେ ଜାଣିଛ ତମେ ଟିକେ ଧୈର୍ଯ୍ୟ ଧର। କାହିଁ ଚନ୍ଦ୍ର କାଣି ଏତେ ସବୁ ଲୋକ ରାତି କାହିଁ ଅଧା ସମୟ ବେପାରୀ ମୂଲ୍ୟ କରିବି କାହିଁକି? ମୋ ଦିଲ କି ଧड़कन मन की परी এই ତମ କୋଟି ଲାବଣ୍ୟକ ରୂପରେ ଆର କନ୍ଦର୍ପ ବି ପାଗଳ ହେଇଯିବେ। ମୁଁ ତ ସାମାନ୍ୟ ମଣିଷଟିଏ। ଆରେ ଆସ ଧନ, ମୋ ପାଖକୁ ଟିକେ ଆସ, ମୁଁ ତମର ସବୁ ସ୍ୱପ୍ନ ପୂରଣ କରିଦେବେ। ମାଇ ଗଡ୍, ଧୈର୍ଯ୍ୟ ଧର, ଏତେ ଶୀଘ୍ର କାହିଁକି? ଆମ ଘରେ କେହି ନାହାନ୍ତି, ଆରାମରେ ଉପଭୋଗ କରିବ ଖାଲି ତମେ ଆଉ ମୁଁ। ହେଲେ ତମେ ପଲଙ୍କରେ ବସ, ଆଜି ମୁଁ ତମ ପାଇଁ ମଦିରା ଆଣୁଛି। ହଁ ହଁ ମଦିରା।